बस बेटा। बाबू, बाबू, सुत्या है लगा है। खड़े हो ले, एक खुशखबरी देऊंगा। भाई, आजे, एक जमा बढ़िया खुशखबरी है। सुना के, कड़ै बड़गी? तौली आ। क्या हो गया? क्या हो गया बेटा? मैं लग गया नौकरी सरकारी। अच्छा? सवेरे सवेरे मैसेज आया है। ओहो, भगवान का लाख लाख शुक्र है। सुन ली। एक नौकरी तो हुई घर में। और? बड़ा अच्छा काम, अच्छी खबर। न्याल हो गए बाबू भी तो आपे। जमा न्याल होगे। राम ने सुथरी सुन ली म्हारी तो। और खूब सुनी है तो। और इसी सबकी सुने राम। और के? देखा मैं। राम तेरा शुक्रिया। ना, सारी मेहनत खाली ना जावे। हाँ। ये जरूर नौकरी लागेंगे। और भाभी, आप सभी का आशीर्वाद था हमारे अगला है। आशीर्वाद का क्यों होता है इसमें? आशीर्वाद है तो। तुम पढ़े हो, लिखे हो, दिन रात एक कर जो लगा नौकरी मिली है। नौकरी से कहना था ना, नौकरी मिल जाए है। ए, या चीज तो मैं भी मानू हूँ कि पढ़ा लिखा है, इसकी मेहनत लागी है। जै बाबू और तेरा जेठ गेला ना होते, तो क्यूकर जावर कॉलेज में, क्यूकर भरर फार्म? इनका भी तो हाथ होया ना। अच्छा, आज या बात आगी के? चल कोई बात कोनी, जेठ जिया ने घाल दांगे कॉलेज में, और फिर देखांगे किसी की नौकरी लाग जाएगा। जिब तक दिमाग तै काम नहीं होना, इतने किमे काम ना बना करता। और अगले ने तो मेहनत करी है, कापियां पै तै सिर कोन ठाया करता। भागवान, बोली बात क्यां तै करा है? मैं तो एसी में पंखा तले बैठ बैठ के ना पढ़्या हूँ। असली मेहनत तो भाई ने करी है, खेत में जाके ना जाडा देख्या नी, गर्मी देखी कदे इसने। छोटा भाई एक नौकरी लाग गया, इस तै बढ़ के खुशी के होएगी? और मैं ल्याऊँ मिठाई और सारा बगड़ में बांट दियो, ठीक है? ठीक सै जी। यो काम तो सही हो गया। अरे ना, मैं एक काम करूँ, हलवा बना ली हूँ, सब ने अच्छा लागे और सब तै घणा अच्छा लागे बाबू ने। बना ले बेटा, जमा खुशी गात में नोड़े नहीं रही आज तो। पर बाबू, एक बात और है, जमा थोड़ा हलवा घाल के दूंगी, कदे नू कह दे घणा घाल लिया। ए दे दे थोड़ा फालतू, इब कोनी होंदा मैं बीमार। वो तो मन्ने बेरा है, डॉक्टर ने नाट राखी है, शुगर है आपके। ए बेटा, तू चल, तू थोड़ा ही दे दी, तू थोड़ी बना ले आज तो। कोई बात ना, इसी बेटा, जा लाडू लिया तो बहू बांट दी पड़ोस में को। ठीक है बाबू, मैं ल्याऊँ बे। लिया भी जा। चले जाओ। सोनी राम ने। जा बेटा, तू हलवा बना लिया, बैठ जा बेटा उरे। हलवा तो मैं बना ल्याऊँ बाबू, मैं नू कोनी, बुआ ने कह दियो रे कि भी नौकरी लग गया और सवा मणी लगा दिया रे। मेरा फोन में तो रिचार्ज सिमट्या बेटा, नू कर, चाहे तो यो मिला देगा, नहीं तो मिला दे तेरी बुआ धोरै। कोई ना, मैं तेरे जेठ तै कह दूंगी, वो मिला देगा। ईब आ जाओ लाडू लेके ने। थारे घरां भी फोन कर दिए। म्हारे तो मैं इब्बे कर दूंगी। हाँ। इसने करना ना कर। बढ़िया, तू भी अपना घर फोन कर दिए बेटा। हाँ, मैं भी घर ने बता दूंगी फोन करके ने कि मेरा देवर नौकरी लाग गया। इतनी बड़ी खुशी अपने कुणबे में पहली बार जो हुई है, है ना? हाँ, हाँ, पर अब है ना, इन बातां में टाइम वेस्ट मत ना करो। बाजार में भी चलांगे, सूट साट लाने पड़ेंगे, बुआ आऊंगी तो दिया दां कोनी के। ए, पहले प्रसाद चढ़ा आऊंगे मंदिर में। नू कहा करा, अच्छे काम हो ना, जब मंदिर में जाना शुभ होवा है। मैं भी देख, इतनी खुशी में नू भी भूली कि मंदिर में भी जाना, प्रसाद चढ़ाना। ठीक है, मंदिर वाली तो बात सही है, मंदिर में जा आवांगे। उससे पहले मेरे कागज भी काढ दो, मैंने सारे कागज आज देने हैं, इकट्ठे करने हैं। ए तो फाइल में घाल राखे रे, मैं थोड़ा गेल गेल ही हांडू हूँ। ए, फिर झोला तैयार, आज तो कर ले झोला तैयार है, आज तो इतनी बड़ी बात हो रही है। हाँ, करूँ। ए, तू फिर भी संभलवा दिए सारे कागज, इनने तो के बेरा। हाँ, इनने कौन बेरा, इतना पढ़ लिख गया, इनने कौन बेरा। और मैं तो फिर भी 12वीं कर रही हूँ। नू कहा करे, लुगाई का धरा सामान ना पाया करे जल्दी सी। जब मैं तने कहूँ, थैली में घाल के दे दिए, तेरा के बिगड़े सै? अब मेला तो हूँ कौन पावा, ऐसा नहीं कड़ा कड़ा धरे पाऊंगे जाके ना, कौन सी कूण में गेर रखे होंगे बेरा नहीं। हाँ, कड़े कड़े राजा महाराजा की तिजोरी थी, उसमें घाल घाल धरया करती मैं तो। बेटा कोई बात नहीं, तू इसने कागज दे दे और जा तू हलवा बना ले थोड़ी सी। हाँ, बापू का तो बस नू लाग। कोई ना, तू कागज काढ दे, हलवा मैं बनाऊँ हूँ। बना ले चल। बना लो। ले आऊँ हूँ कागज काढ के। ठीक है, ले आ। बाबू, थोड़ा खाइए, सेहत का ध्यान जरूरी है। बेटा, इब नहीं होंदा, मैं बीमार है, मेरा एक बेटा लग गया। अच्छा। एक अपना ठीक से घर बार सामेगा। और खेती साम लेगा भाई? साम लेगा। नहीं, उन किल्ल्यां ने कौन बोवेगा? बेटा, नू है, तू तो तेरे कर ले कागज तैयार। हाँ बाबू। तू अपना ड्यूटी संभालेगा, जग्गू अपने या किल्ले संभाल लेगा। और मैं तो अगली गेड़े नू कहूँगा, दो चार किल्ले फालतू ले ले, कई भी खर्चा का डर है, बंदी तनख्वाह आया करेगी। और बाबू, दो चार किल्ले और बढ़ा लेंगे, ठेके पर ले बढ़ा लेंगे। इब के चिंता है, राम ने सुथरी सुन रखी है। और इब तो भी नाल दिन आओगी तनख्वाह। और नू करी, तू तेरे कागज तैयार कर ले बेटा। ठीक सै बाबू। राम इसी सबकी सुने। अरे छोटू, के ज्ञान है? बढ़िया, तू किसा मिठाई का डब्बा ठा रहा है? कर तो मिठाई का पहला, फिर पूछिए। अपना छोटा भाई नौकरी लग गया। बड़ी अच्छी बात भाई, या तो। और ये तो डब्बा तो मन्ने दे दे यार, मैं तेरा और भी है सारे, हाँ, और भी है। कौन सी नौकरी लगी है? वो लगी है कि क्लर्क वाली? हाँ। अच्छा, बड़ा अच्छा काम होया भाई। ओके भाई, बहुत धना मैं सुणी आराम नै। भाई साहब, तू बड़ा भाई कोनी, भगवान का रूप है उसका। तन्ने कितनी मेहनत करी, कदे भी खेत में नहीं बड़न दिया हो, तन्ने सदा ही न्यू कहा, "पढ़, पढ़।" तन्ने मेहनत करी और उसका छूट दई, देख आज लग गया। उसका भी शुक्रगुजार है भाई, उसने रुपया बर्बाद कोनी करा, मेहनत ही करी और लग गया। ना भाई, उसती भी तेरी मेहनत करी है पढ़ाई में, जमा दिन रात एक कर रखी है भाई। करी भी नी भाई साहब, हाँ। नौकरी लग गया और थोड़ा फर्क आ जाया करे भाई में। पागल सै के, अपना छोटा भाई अपना खातर जान दे सकै है, फर्क थोड़ी आवे इन बातां में। सही है भाई जग्गू, जमा अच्छी बात सै, मैं तो उनको क्या ना फर्क आवे, सारा टब्बर नुए रल मिल कर रहे और सुथरा काम चाले भाइयां का। चल ठीक सै, भी दिया आगे फिर, हैं? ठीक है भाई। ठीक है भाई। अरे सुणे, उरा, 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 उरा। हाँ। कल्ला मिठाई तै काम कोनी चाले, थोड़ा सांझ नै। नहीं, पक्का? पक्का जमा। बियर। ठीक। तो माल्टा पी लिए। यो के करण लाग रहे हो? ये जो चाहूँ था ईंट, सारी खिंडा दे बीच में, ठांदे तो कोनी। थम भी ना कति पागल के पागल ही रह गए। इब तो थमें नौकरी लाग गई, इब भी ये काम करोगे के? इब थारा काम है कलम चलाना। भागवान, नौकरी तो लग गया, लेकिन ये काम भी तो जरूरी है, ये भी तो अपने घर के ही हैं। थम ही क्यों करोगे इब ये काम? और घर नै भतेरे हैं। बताओ, थारी भाभी रही, थारा भाई रहा, बाबू रहा। इनती तो बहुत किमे कर दिया, जदे मैं नौकरी लग गया, इतना बड़ा इन्हें ना करया हूँ मैं करके ना। इब तो मेरा भी किमे फर्ज बना है इनके प्रति, अब मैं इनका काम करूँ। तो थारा फर्ज यो है ना, तुम ड्यूटी पर जाओ, काम करो, इससे बड़ा फर्ज के निभाओगे इब? देख भागवान, ड्यूटी पे भी जावांगे, वो भी कर आवांगे, ड्यूटी टाइम में ड्यूटी कर आवांगे, बाकी अपना घर का कर लेंगे। थमने एक बात का बेरा है, पूरे गांव में नू हो रही है कि आज तक इन कुणबा में कोई सरकारी नौकरी कोनी लग गया था, और थम पहले इसे इंसान हो जिन्हें सरकारी नौकरी मिली है, तो मेहनत करी जद तो मिली है। थम अपना किरदार है ना, किसी और ने मत ना नू दिखाओ कि भाई हाँ, इनने का सब किमे करेड़ा है, जो किमे करया है, थम ही ने करया है। भागवान, या खुशी है नी, या मेरी कोनी, ना या एकली तेरी, अपने सारे परिवार की खुशी है या, मिल बैठ के करांगे सारा काम। या तो है, पर मैं नू कहूँ थी, इब थम ड्यूटी पर जाओगे, हैं, उड़े छोरी छापरी पाओगे, कदे थम मन्ने छोड़ तो नहीं दोगे? ए, बोली बात कर दी नी जमा। बोली बात के करूँ थी, मैंने ना कई जगह सुना है कि जिब ना आदमी बाहर काम करण खातर जाएगा ना, खासकर ऑफिसां में, तो उड़े ये कहानी बण्या करे। मन्ने तो कुछ तो डर लागे है, कदे थम मन्ने छोड़ दोगे तो। अरे पागल है, मेरे लाडू तै न्यारा मन्ने कोई पसंद कोनी आवे, मन्ने सिर्फ तू पसंद है। और तेरे गैल सात फेरे ले रखे हैं, किसे करिया तो बजा के कोनी ले रखी। और तन्ने के थोड़ी मेहनत करी है मेरे खातर, सवेरे ठांदी, सारे मेरे ना के काम तू करया करदी, ये मैं थोड़ी भूल जाऊंगा तन्ने। ना, ना, इसे ख्याल मन में भी नहीं लाई एक बारी भी। चलो शुक्र है, थारे याद तो आई कि थारे गेल गेल मैं भी दुखी हुई हूँ। जब भी थमने कही है ना कि हाँ इस टाइम पर मन्ने ठा दिए, उसी टाइम पर ठाए हो। थारे तो चाह पानी सबके बना बना दिया करती, पर थाम ही हो कि सवेर के बस ये गुणगान गाओ हो, मेरे भाई ने मेहनत करी, मेरे बाबू ने मेहनत करी। मैं बात इसी है, ये वे भी तो अपने हैं, अपना तो चिड़िया नहीं करदे। आपे सारे इकट्ठे परिवार हाँ, परिवार में रवांगे और सबने मिलके मेहनत करी तो आपे आज इस मुकाम तक पहुंच गए। देखा, अपना कोई भी नौकरी को लग गया, थारा मैं नौकरी लग गया, तेरे लिए तो गर्व की बात होनी चाहिए। गर्व की तो बात है ये, पर मैं नू कहूँ थी। हाँ। कि तम थोड़े शाणे बन जाओ इब, इतने भोले मत ना रहो, क्योंकि है ना, दुनिया बहुत तेज हो रही है, चांद पर जा रही है, और थाम ही हो के मेर मेर में टूटे पड़े हो। भोली, अपने परिवार का आगे के स्याणपत चल्या करे, स्याणपत तो कड़ियां और दिखाई जाया करे, अपने परिवार में तो भोला ही रहना अच्छा हो है। मन्ने बेरा है थमने मेरी ये बात बुरी लागे है, पर आगे जब टेम आओगा ना, जब थमने समझ में आओगा कि मैं ठीक कहा करती। तो क्यों टेंशन ले रही है? मैं होगा तेरे खातर कमाऊं हूँ, और किस खातर कमाऊंगा भोली? चलो, मन्ने भी किमे घणी कह दी थारे ते, पर टेम आण पर थमने खुद समझ में आ जाएगी। कोई बात नहीं, इब मन्ने काम करण दे, कोई चाय घूंट तो प्यान दे, जे प्या दे। सवेरे का ला रहा हूँ काम करने, देख सारा पसीने आ रहे हैं। दो चाय तो पी ली, तीसरी चाय फिर मांगण लाग गए। अरे तेरे हाथ की तो मन्ने तो घणी ही प्यारी लागे है, जा एक और बना ल्या। मैं बना के ले आऊँ चाय। हाँ, कर दूँ इतना, मैं निमेट दूँ यो। शाणी, धो लिए कपड़े? धोण लाग री थी, के बात होगी? न्यू कर, मेरी रोटी घाल दे, फिर मन्ने खेत में भी जाना है। मैं तो भूल ए गई थी, तमने रोटी घालण की कही थी। बाकी मन्ने थारे तै किमे बात करनी है। हाँ, बता के बात सै? आपने नू नहीं लागता, इब अपने घर में पहले आली बात ना रह रही? के बात, के हो गया? बेरा नी, मनीषा ना उखड़ उखड़ के बोले है, प्यार तै बात ना करती। अर पहले हम देवरानी जिठानी जमा प्यार तै रहा करते। अर इब एक बात कहूँ ना उसतै, 70 बारी वा ए बात कहनी पड़े है, जब मेरी किते जाके सुणे है वा। ना, ना, तन्ने ऊं लागे है। ना, मैं पहले न्यू सोचा करती कि मेरे मन का बहम है यो। इसी कोई बात कोनी, यो तेरा मन का बहम सै। उसका आदमी नौकरी लाग गया, वा खुशी के मारे हो रही है इसी, इसी कोई बात कोनी। भगवान करे के बात न्यू ए हो, वा खुशी के मारी न्यू हो रही हो। जे घर में दरार आ गई ना किसी चीज की भी, तो यो घर भी बिखर जावैगा। अर या चीज मैं ना चाहती। थमने तो बेरा है, माँ के जाणे के बाद मन्ने यो घर क्यूकर संभाल्या है। स्याणी, घणी टेंशन लेने की लोड़ नहीं है, अच्छा सोच, अच्छा ही होगा। पहला भी घर तू संभाल्या करदी, इब भी तू संभालेगी। ये तो बालक सै, इनकी के बेरा क्यां का। सही कहो हो। चलो, थारे तै मन्ने ये चीज बता दी, तो मेरा मन सा हल्का हो गया। ना तो एकली टेंशन ले फिरूं थी, कदे किमे हो ना जावै, न्यू नहीं। कुछ कोनी होंदा, कोई टेंशन ना ले घणी। ठीक सै, चलो थारी रोटी घाल दूं। चल। और दोनों जने खेत में चाल पड़ेंगे। तमने मेरे तै बताई तो थी कि आज वो ना आया जो खेत में आया करता, आपकी हेल्प करवाया करता। मजदूर? हाँ। मजदूर तो आज आया कोनी खेत में। जबे तो मैं कहूँ हूँ कि मैं चाल पड़ूंगी आपके गेले, बिना बात एकले दुखी होगे। ना ना, तू तो रहने दे, अपना घर रहिए। मैंने कह दी ना मैं चालूंगी, इनमें तो कोई सा जा ना सकता। देवर है वो ड्यूटी पे जावेंगे इब, अर रही बात जीजी की, घर ने संभाल लेगी, बालक सै उसने। मैं आप कर लूंगा। एकले दुखी हो जाओगे, कम से कम पानी तो पकड़ा दूंगी, इतनी गर्मी हो रही सै। न्यू कर भी, चाल। चल। रोटी खा लो पहले, चलो। ए कड़ै हो ए, यो बना लो साग, आड़ै काट के धर दिया। दिखदी नी। क्या हो गया बाबू? बेटा, यो साग काट के धर रख्या, बना लो, भूख लग रही है, रोटी राटी है। हाँ बाबू, वा जीजी तो चली खेत में, लेके आना जेठ जी के लिए, बोला काम है। अच्छा, फिर तू बना ले। बाबू, किसी बात करो आप, मैं थोड़ा ना बनाऊंगी सब्जी। आए, पहला भी बनाया करदी, इब के हो गया? बाबू, मेरे ने छिमकण ते धास आ जाए है। आए, पहला भी छिमक्या करदी बेटा। बेरा नी बाबू, इब से मन्ने मेरा काम करण का जी कोनी करता, सिर पाटी जा है। इब फिर इतना मैं भूखा ही मरूं बे? बाबू देखो, इसमें तो मेरा किमे कसूर कोनी। वा चली गई, पहले उसने देखना था ना, रोटी सब्जी बना के चल जा। वा खेत में काम भी करती होगी, कि वा जाके बैठी है, तू ठाली अपने बना ले। ठाली कड़े हूँ बाबू, मैं भी जाऊंगी, अपना कमरा साफ करूंगी, मन्ने मेरे लत्ते धोने हैं, ये घणे काम हो जाए मन्ने तो मेरे। और बाबू, ऊँ भी, वा ना तो उसने कह दिया करो, 1 घंटा पहले उठ लेगी तड़की, रोटी बना जा और साग बना जा और आके बर्तन मांज देगी। बेटा, उठे तो वा भी बखते है, कोई देख लूं काम में के लागी पाई भी, वा खेत में गई है बुग्गी लेके। बाबू, थमने बेरा, मन्ने तो कदे खेत का काम करेड़ा कोनी। माँ बाबा के थी, फिर भी घर घर करया करती। यो एक काम मैं आड़े करूं। मेरे बाबू ने पहले कही थी ना आप ती कि म्हारी छोरी तो घर घर का करेगी। फिर बेटा, यो घरे का है, रोटी पानी बना ले, के बात होगी, वा खेत में जा रही है, चूल्हा पे नहीं बनता, अपना गैस पे बना ले। ना बाबू, इतनी गर्मी में देख, मेरे तै कोनी बैठा जा बाबू गैस का आगे। थम एक काम करो ना, घणी भूख लाग रही ना, तो आपकी चटनी बना के खा लियो आप, रोटी रात की धरी पाऊंगी। आए भी ये दिन आगे, खुद चटनी बना कर रात आली रोटी खानी पड़ेगी। हाँ बाबू, डॉक्टर भी कोनी बताया करे कि भाई सांझ की रोटी तड़के खा ले ना, तो किमे हारी बीमारी ना आंदी। बे मन्ने तो औरां का तो बेरा नी, मन्ने लागे है तू एमबीबीएस बन गई। बाबू, वो तो है ना, बस मन्ने दम में पढ़ाई छोड़ दी, नहीं तो मैं भी किते डॉक्टर की कुर्सी बैठी पाऊं रे। इब के कह सकां बे, मर्जी है तेरी। मेरे तो न्यू था बहू रोटी पोए पावेगी, जाके खा लिए दो टिकड़े अर सो जिए फिर। बाबू, थम भी क्या आगे पीछे रोटी, चा, इतनी चीज नहीं खानी चाहिए, वजन बढ़ जाएगा, गोड्या पर जोर पड़ेगा, हैं, फिर गोडे दुखेंगे, फिर तावले डॉक्टर के लेके भाजने पड़ोगे। एक टाइम रोटी खानी शुरू कर दो मेरी मानो तो। लागा मन्ने पहला तो कोनी दुखे बे, इब लाग जाएंगे दुखण, दुकर इस घर के ढंग दिखा। ढंग के हो था बाबू, आपकी भलाई खातर कहूँ हूँ। बताओ मन्ने के थम भुंडे लागो हो? अर मैं भी अपने बाप तै घणा थामी ने मानन लाग रही। ताऊ, नमस्ते। नमस्ते भाई, नमस्ते। किसा भुंडा मुंह करे बैठे हैं? भाभी, राम राम। राम राम देवर, राम राम। ओ कड़ै है मेरा भाई? अब वो तो ड्यूटी पे जा रहे हैं, सांझ ने आवेंगे। अच्छा, कागज पे साइन सुइन करवाने बदल पूछना था, कड़ै होंगे? वो तो भाई सांझ ने आओगा, सांझ ने आ जाइए। अच्छा, तो हमें के गोडे गाडे में दिक्कत होगी क्या, जिक्र ना, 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 किमे बात कोनी, वो तो घरे की बात थी किमे। अच्छा, एक बात बता ताऊ। हाँ, ये सब्जी का टेंडर तन्ने ले लिया के? ना, ना, ए बड़े बेटा, या तो ये बहू बैठ के काटन लग रही थी, मैं झूठ बताया था, मैं ऐसा लेकर। ना बाबू, झूठ क्यों बोलो, मैं कोनी करती देवर काम कुम, और ऊँ भी थारा भाई नौकरी लाग गया, मैं घर के काम करके के करूंगी? वा है ना, वा काटे थी, अबे जेठ जी लेगे उसने खेत में, वा धरी है, आके बनावेगी, फिर रोटी खावांगे। देखियो कितनी गलत बात है, रोटी भी ना पो के गई। भाभी, गलत बात तो के होती, वो बेचारी खेत में करेगी, बना दे दो रोटी। अच्छा देवर, ये दो रोटियां खातर मैं क्या सागे बैठूंगी? हैं? दो रोटियां खातर भी क्यों दुखी करना? रोटी बनेंगी जिब खा लेगा बाबू। आए भाभी, चूल्हा के पोंदे तो सारे डरया करें, तू गैस के पोंदी भी डरे है। मैं तो के मन खेत में सारा दिन लाग जो चेजी ला रहा, खोटा की छात पड़ रही थी, और इतना भूखा रहोगा मेरा ताऊ? अरे बहू मजाक कर रही है तेरे गेला, मन्ने तो तड़के उठदे खा ली थी दो तीन रोटी। क्यों वो कर रहा है? इब तो बहू हलवा की पूछण आई थी, पापा हलवा खावेगा के? अच्छा, पर नू कह दे जे मन्ने हलवा कोनी खुआंदे, ऐ बात होगी ताऊ। अरे डॉक्टर नाट रखे मीठा बाबू आप ती। कर ले ताऊ मजाक, ठीक सै, ठीक सै भाभी। हाँ, ठीक सै। ए भोली बेटी, घर का भेत बाहर नहीं दिया करदे, लोग तो स्वाद लेण के होया करे हैं। बाबू, मेरे घर ने मन्ने ये काम ना सीखे कि आगे किमे पाछे किमे, झूठ बोलना तो मन्ने आंदा कोनी। जो हूँ मुंह पे हूँ, इब अच्छी लागूं तो अच्छी बात सै, बुरी लागूं तो भी अच्छी बात सै, मेरा के लेंगे? बेटा, तू तो समझे इन बातां ने, बाहर के तो कोनी समझदे। हाँ, बाबू, मैं एक बात और कहूँ थी, जे पिलसण आ रही हो ना, तो किमे दे दो रात में, बाजार में जाके आणा था। बेटा, इबकल तो कोनी आई, दुकान आला भी टोके था मन्ने, उसके भी हो रहे हैं 2.5-3 हजार रुपये। घर का ही सामान ले आया था। घर का सामान? तो कोई बात कोनी बाबू, अगली पिलसण आओ ना, नुक्का की नु मन्ने दे दियो, मन्ने काम है। फिर उस छोरा पे ले ले, पड़े होंगे खाता में किमे। वो तो जमा करा ना, आगे जाके काम नहीं आओगे, बालक चिलक होंगे, पढ़ावांगे, लिखावांगे, महंगाई इतनी बढ़ती जाण लाग रही बाबू, थारी पिलसण के काम आओगी? गेला वा बडनी बहू भी मांगे थी। तो उसका बटेऊ खेती करण लाग रहा है, उसके धोरे ले लेगी वा। ले, बच के तो दे दूंगा, ले। ठीक सै बाबू, कोशिश करियो बचाए लियो, क्यों मन्ने घणी जरूरत थी। रोटी नहीं बनांदी तो थोड़ी खिचड़ी बना दे बेटा। हाँ, बाबू लासी घाल के ल्याऊं, लासी पी लियो नून गेर के, उससे पेट भारी हो जाएगा थोड़ा सा। ल्याऊं मैं लासी, हैं? ले आ बेटा। एकली मर रही, मन्ने क्यों नहीं लेके गई गेला? मेरा तो नू था, छोरा नौकरी लग गया, सुख के दिन आएंगे, मन्ने के बेरा था ये नौकरी लागदे अब बहू पलट जाएगी, के बेरा था ये रोटियां के भी लाले होंगे अड़े। देखो ले के बनेगी। ये सब्जी टेक दो रसोई में, न्यू कह देंगे बूढ़ा गंठे लग गया काटण, छोरा अच्छा नौकरी लग गया। जॉनी भाई, ठीक सै? हाँ, ठीक सै भाई, जी। आ गया के? आ गया, के कर रहा है? कुछ नहीं, बस ये एक फाइल सी तैयार करनी थी ऑफिस की। ये तो ऑफिस में तो टाइम नहीं लग गया, मैं घरां कर लेंगे ले। हाँ। और किसी की फसल बाड़ी अपनी? ठीक सै भी फसल बाड़ी तो। अच्छा। एक काम आया था। के काम आया था, बोल भाई। 10,000 रुपये चाहिए मन्ने। अच्छा, के करेगा अभी वो 10,000 रुपया का? ये खाद बीज लेना अपना, जीरी जारी हम गेरना। अच्छा, वो ले आए कोन थे के पहला पे? ना, ये लग कोन ले आए थे। अच्छा, ले जिए भाई 10,000 रुपये, मनीषा धोरे धर रखे मन्ने, लेके दे दूंगा मैं। भाई, आज लेना है, लेके दे दे मन्ने। कोई नहीं भाई, इब्बे चाहिए तो मैं मारूं हूँ बोड़िया तै रुक्का, वो ले आओगी। रुक्का मारने की जरूरत है, आड़े ही हूँ मैं, और सुनन लाग रही हूँ। 15,000 क्यों दोगे? 50,000 दे दो ना, धोरे भी धर लेंगे, काम आ जाएंगे इनका, है ना? तो अपने तो ऊपर से पड़े हैं। तो 15 ए तो मांगे है, 10 ए तो मांगे है। मनीषा, नू क्यूकर बोली? बोलना क्या होता जीजी, और ऊँ भी खेत का काम थारा है, तुम अपने हिसाब तै करो, और जो ना बनता तो खेतां ने बेच दियो। तो घर ने तो आवे सब किमे। घर ने के आवे, फिर मैं एकली खाऊं के, मेरा बटेऊ एकला खावे? थाम भी तो खांदे होगे, थारा हक बने, थाम अपना देखो। भागवान, छठे महीने फसल आवे, फिर दे देंगे, कर लेंगे हिसाब एक बारी। सामान तो लेना पड़ेगा। क्यों लेना पड़ेगा सामान? जिब नहीं बस की है तो फिर क्यों चौधर में पा दे रही है? मनीषा! के मनीषा? शर्म आनी चाहिए तने, बड्डे खड़े तेरे ते, और तू इस तरह के जवाब देने लाग रही। हाँ, शर्म ना, मैंने के कर दिया भाई इसा? मैं किसे ने लेके भाजगी? लेके बेशक ना भाजी हो, पर उससे भी बड़ा काम करने लाग रही है। इज्जत की किमे लिहाज होया करे। तो तू कर रहे, तन्ने कोई नाटे है के? इब तो हमने बोलना है कि हम भी बैठे होंगे, सब दिन स्यामी एंड लड़ाई करने की हिम्मत रखे थारी। जे थाम ही बोलो ना, तो मन्ने बोलने की जरूरत कोनी। जे तमने रुपये ना देने ना। डट जा तो इब। ए बेबे, नहीं देने ते रुपये ना दो, घर में रोला ना करो तमे। यो रोला थामने कर राख्या है, ना कि मन्ने कर राख्या है। मनीषा, ये बात कहती तू अच्छी ना लागती। जब ये नौकरी ना लागे थे, जब कौन चलाया करता खर्चा? सारा ये ही ना करया करते। जब तो ना कही थमने कि ना रहन दो, इतना खर्चा क्यों करो घर में? जब हम इतने कमाया करते, तो जोड़े क्या तो कोनी, आज काम आंदी थारे। जे रपिये जोड़ा है ना, तो किते ना यो नौकरी लागे रे। हाँ, तो कोठी बना ली थामने तो, बाज बेकरी बनवा ली। बाज बाज फार्म भरवाए थे इनने, जब ना तमने सान गुमान भी मान्या म्हारा। तो फार्म भरवाए, खुद के भर दे, फिर देखा क्यूकर नौकरी लाग रही हो। भूखे मरो रे, कितने साल में ब्याह ना होवे। भीख मांग के खा ले रामी। भागवान, हाथ जुड़वा ले, पैर पकड़वा ले, तो चुप है, ये तो याणे हैं, तो स्याणी होगी। के चुप हो जाऊं स्याणा? ये बालक सै? जिन्ने रुपये धेली का ध्यान रखणा आ जावे ना, वो बालक ना होया करे। तो तेरे के दिक्कत है? मैं तो होऊंगी स्याणी, मेरा आदमी कमावे है, ऊपर सरकारी नौकरी रहे। तेरे आदमी देख लेने, इसका तो घमंड कर ले। इब्बे तो कमाण लग गया होगा। पहले बड़े प्यार ते रहा करते थे, इब्बे भी रह जाओ, के आग लाग रही इस ढूंढ में? तो न्यू कर, भीतर बड़ जे, जा। थारा काम कर ले, काम जाके। फिर। तामे लड़ जो फिर। मन्ने शौक कोनी न्यारे होण का। भाभी, कोई बात नहीं। न्यारे डोबरे कर। जा, भीतर जा तो। जा। भीतर चल। खिंचवा ले फिर लकीर। तो मनस मरवाओगी, बड़ जा भीतर। जा बे। कितनी बार होगी मन्ने कहंदे ना, चुप हो जा, चुप हो जा। तो उसने कह जाके जा। इब तो नींबू भी अच्छे लग गए, सारे पड़ोसी सिखा दिए। बाबू। हाँ बेटा। रोटी राटी खा ली के? हाँ, हाँ बेटा, खा ली। तन्ने खा ली? हाँ, खा ली। अब। ताऊ नमस्ते। नमस्ते भाई। और भाई जग्गू? ठीक है भाई, ठीक है। रोटी कहना, ताऊ ने तो हलवा खाया, पूछ ले चाहे। मजाक करे है। मजाक क्यां तै करूं ताऊ, हैं? कै दिन लुकाओगा बातां ने? मेरा घर में छोटी मोटी बात होंगी। छोटी मोटी आया करे है भाई, मैंने सारी सुन ली। जो लड़ाई हो रही थी घर में, मैं बारणे धोरै खड़्या था, ठीक सै। अच्छा। अरे, या तो किमे भी कोनी भाई जग्गू है। दोपहर नै आया था मैं, ताऊ की बहुत भूंडी बेइज्जती करी है, रोटी भी कोनी दई, नू बोली, लासी पी ले, नू पी ले, घणी नी खाया करदे, नू नी खाया करदे। मजाक करी थी बहू इसका गेला, बेरा था यो कान पाछे खड़्या है। भाई, कोई मजाक कोनी कर रहा था, बाकी इतना अंदाजा ला भी लिया, आज तो तू खुद ही लड़ रहा है, हैं? ना, सही तो ला ले अंदाजा, बहुत भूंडी बेइज्जती करी भाई। न्यू है क्या बाबू? बेटा, छोटी मोटी बात घर में होंदी जांदी रहा करे, इतनी नहीं सोचा करते। अरे रुक दे छोरे, तो थारे घर में कोनी होंदी भाई? फिर के ताऊ नू होया करे, रोटी नहीं दे बूढ़ा आदमी ने, हैं? कदे वारी पुआंगी, कदे सवेरी पुआंगी, बे एक जना तो ड्यूटी बड़ जा है, इबे एक अपने खेत में बड़ जा, कोनी बहू के संग थी उधर। सही बता दे बाबू, रोटी खाई है, कोनी खाई तन्ने? बेटा, खा ली मन्ने। ताऊ ने तो लासी लासी पी नून वाली बस, और नहीं पिया थी कुछ भी। भाई, मैं ये बात मान नहीं सकता, रोटी नहीं दियो। भाई, ना मानना है, मैं तो धोरै था, मैं तो सारी चीज देखी थी। अरे रुक जो बालको, होंदी जांदी रहे। हाँ, कर ले भूंडा मुंह ताऊ, कै दिन लुकाओगा बात ने, एक दिन के तो बात होगी बाबू? अरे किमे कोनी, ये इस गेल बहू ने मजाक कर लिया था। अरे यो बेरा क्यों न्यू कहा बाबू तो रोटी कोनी देंदे? रोटी कोनी देंदे? भाई, मैं आया था दोपहर नै आज, अर तेरली बहू थी, रोटी कोनी दई बाबू तै। भाई, या बात पक्की हो सके है, पक्की खानाबदोश है, जमा नी मानदी वा। कितनी बार समझा ली मन्ने। भाई, ताऊ तू झूठ बोलने लग रहा है। बाबू, जो बात है साची बता दे हमने, म्हारे तै के लुकोणा है। बता दे। बेटा, बहू के संग कोनी थी, मन्ने सोचा ले लासी पी के सो जी, इतनी भूख कोनी थी उदन। फिर ताऊ कितनी झूठ बोलेगा भाई, मैं कहूँ साची बात, और जिसकी नहीं मानते नी, इस पे हुक्का का नेम ले लो भाई, हैं? इन चीजां में नेम नहीं होया करते छोरे। भाई, यू घर में के चल रहा है? बाबू तो रोटी को नहीं दे सकते के, हैं? समाधान कर किमे घर का। ओ भाई, तू मेरा घर क्यों लाग रहा पड़वाण? जा उठ के चलदा बण उरै तै। घर पड़वाणी कौन सी बात है? मन्ने किमे गलत कहा, जो बात थी वाए कहा है। अरे कह तो मैं भी सकूं था, मन्ने कही के ना गया, मन्ने शिकायत कोई नहीं। चाहे मन्ने रोटी देओ चाहे ना देओ, तन्ने तो कोई बात कोनी है। ताऊ, इस घर ने मैं अपना घर मानूं, बिगाना कोनी मानदा, ठीक सै? 24 घंटा कट्ठा रहूं तो गूगल है। हाथ जोड़ूं, बड़ जे उरै तै, ना पड़वा म्हारा ढूंढ ने तो। देख ले भाई, जो सच्ची बताई थी, मन्ने तो किमे माड़ी नहीं करी। अरे मैं भी कह सकूं था, मन्ने इतराज कोई नहीं, कोई वारी मिलेंगी, कोई सवेरी मिलेंगी, मिल तो जाएंगी मन्ने। मैं तो मन्ने मेरे पंच में एक में लड़ाई मचवाणा था, थारा ढूंढ मन्ने तो बता दे। भाई, हैं? बड़ जे उरै तै। धन्यवाद भाई छोटू, तन्ने म्हारा के बताई कि बाबू गेला के बन रही सै। इब यो म्हारा काम म्हारा रह गया, इतनी हमें आप देखांगे, क्यूकर यो ठीक होगा, क्यूकर नहीं, तो कर आराम। ठीक सै भाई, जो नहीं है। चल भाई, न्यू काम कोनी चल रहा है। चल बाबू, चल। कराएं समाधान तेरा। अरे क्यों लड़ाई करो घर में? लड़ाई की बात कोनी बाबू, हक आली बात तो कहनी पड़ेगी। मनीषा, मनीषा, कड़े गई मनीषा? के हो गया? के बिजली पड़ गई? बाहर निकल ले। मन्ने बाहर आ तो गई, और कितनी बार जाऊं घर तै बाहर? मन्ने के सुनी है? के सुन ली? बाबू ने रोटी है कोनी। ओहो, के बात बाबू? रोटी कोनी तन्ने बना के? तो चिल्ला चिल्ला क्यों बोलने लाग रही है? बाबू की तो इज्जत कर ले कम से कम, म्हारी ना करती तो। हाँ, मैं तो किसी की इज्जत करती को, मेरे सींग जाम रहे हैं, सारा के सींग मारती हांडूं मैं तो। कितनी सहन करूं तेरी, कम से कम इसने तो रोटी दे दे, यो तो अपना बाप सै, इतनी तो समझ ले किमे। हाँ, मैं तो किसी ने कोनी समझती। भाई, मैं तो पत्थर दिल हो रही हूँ। भाई ने भाई नहीं मानती तो भाभी ने भाभी नहीं मानती, कम से कम इसकी तो इज्जत कर। भड़काए किसने, नू बता दो। इन ने भड़काए पाओगे। ये राजी कोनी, अपणा क्यूकर सुख के दिन कट रहे हैं। मन्नै तो बेरा आज पाट्या है। ए, बेरा पाट गया। ए मनीषा, हम तो नू चाहवें घर में शांति रहे, पर तू रहण तो ना देती बेबे। हाँ तो एक काम करो ना, मेरे घेटी में गूठा दे दो, हो जाएगी शांति। काम ज्यादा करे तो। बर्दाश्त हूँ कोनी मैं। नू चिल्लाए उठा के ने। नू चिल्लाए तै काम ना चालै, ज्यूकर तू चिल्ला के दिखावे। क्यों पड़ोसियां ने भी तमाशा दिखा रही है, प्यार तै नी बात होंदी तेरे पे। तो एक काम कर फिर, मैं तमाशा दिखाऊं ना, तो शो तू बना ले, तू खड़ी जा गली में बोलण लाग जा। किमे छोटे बड़े की कदर करया कर, नू देख ले बाबू खड़्या है, भाई खड़्या है। तो इन्हें कौन दिखी, अपना घर उजाड़न पा गई है। ए, हम क्यों उजाड़ेंगे थारा घर? था मेरे सहन कोनी होंदी ना कि भाई मेरा आदमी नौकरी भी लाग गया, सुथरा कमा रहे हैं, खा रहे हैं, देख और बेबे, थाम 2 रुपये दे कोन रहे, कोई या चीज बर्दाश्त कोनी। तू इस चीज में राजी है ना कि न्यारे हो जावे, जब तू शांति तै रहेगी। हो जाओ, देख देवर। ठीक हो भाई, तेरी भाभी, न्यारे हो जाओ अपना, अर बाबू ने म्हारे में रहने दो। बेटा, क्यों इस घर के दो टुकड़े करो हो ताम? तो और के करे बाबू, रोज की लड़ाई तै तो बाहर अच्छा है। ताम दोनों भाई क्यों न्यारे पाटो हो? मैं तो थोड़े वृद्धाश्रम में भी रह लूंगा। क्यां तै जाओगा बाबू तू वृद्धाश्रम में? जाओगा तो इस घर में तै कौन जाओगा? इसका झोला अर या। जा, तेरे भाई धोरै फोन कर दिया मैंने, झोला ठा अर तेरे घरां जा। मैं क्यों जाऊं इस घर में? मैं तो ब्याह के आ रही हूँ, कती कोन जाऊं। जाना तन्ने ही है। क्यों जाऊं मैं? मैं तो मेरे भाई गेल्यां और मेरे बाबू गेल्यां रहूंगा। अच्छा तो न्यारी हो जे, अच्छा तेरे घरां जा, मन्ने कोई मतलब नहीं तेरे तै। तो फिर क्यों ब्याह के लेके आया था मन्ने? पहले कह दे रहे कि मन्ने तेरी जरूरत कोनी, मेरे भाई बाबू की जरूरत है मन्ने तो। फिर नू कोन ल्याया था, अब मेरे बाबू ने भी रोटी ना दिए, मैंने इनकी सेवा करने खातर लेके आया था तन्ने। तो रोटी या बनाया करे, मैं तो ना बनाया करूँ रोटी, मैं कर दे दूंगी इन्हें रोटी बना के। तो तड़के या बड़ी है तेरे तै, तू बनाओगी कि या बनाओगी? मैं तो खेत में चली जाऊँ इन गेल्यां, तड़के की तो रोटी तू ही बनावे है। अर रही बात सांझ की, सांझ ने मैं सबने रोटी खवाए देऊँ। खेत की कहूँ तो खेत में कोन जावे है? बोले ना, और तो बोले हो जा रहा है, इब तो घर का भी तो करेगी। मनीषा, तू जब पहले आई थी ना, बहुत सही थी, पर मन्ने ना बेरा तेरे रुपया का घमंड होया है कि तू किसे ने सिखाई है। बस इस घर में लड़ाई ना करे, प्यार तै रह लो। मेरी बात सुनो, जब थम मन्ने अपने घर ना भेजो हो ना, तो कोई बात कोनी, मैं घर ना चल जाऊंगी, लेकिन लड़ाई करके मत ना भेजो, राजी खुशी भेज दो। मेरा बाबू तो मन्ने जान तै मार देगा, जाके मन्ने बता दिया कि गुलाई करके आ रही हूँ मैं उड़े। तन्ने तेरा बाबू बाबू समझे, हमारा बाबू है कोनी। बेटा, बोडिया ने किमे ना कहवे, इसकी कोई गलती कोनी। बाबू, गलती क्यां तै कोनी इसकी? इसकी तो बाबू ही बाड़ा ले रख्या, भाई भी और जेठ भी, सारा सौदा बाड़ा ले रख्या है। सही कहा बाबू, कम तै कम घर में तो किसे की तो इज्जत करे, पर या तो किसे ने भी किमे ना समझती। गलती क्यां नै कोनी इसकी? गलती तो है, गलती का तो इब बेरा पाटेगा जद मैं इतनी तलाक दूंगा। हैं? हैं के रे? तलाक की बात क्यों करण लाग रहे हो? मन्ने इसा के कर दिया? और मैं कोई तलाक तुलाक ना देनी थामी ने, और ना मैं घर से बाहर जाऊं, मैं आड़े रहूंगी। क्यां तै कोन, करया के कोन तन्ने? तो एक घर के दो घर लाग री बनाण तो। चाहता तो यो भी कोनी के तन्ने तलाक देवे, पर तेरे हालात इसे बन रहे बेबे। मैं तो इब भी नुए कहूँ के सुधर जा, किमे ना धरा इन लड़ाइयां में। भाभी, या कोन सुधरे। कोई ना देवर। बहुत समझा ली मैंने बैठ बैठ के ने या। हो जाया करे गलती, और मन्ने तो इसती देख के नुए लागे है कि इसका अपनी गलती का पछतावा तो हो रहा है। बाबू को मांग ले मनीषा गलती, कर देंगे माफ, कोई बात ना। मेरे तै गलती होगी, हो सके तो मन्ने माफ कर दो, पर मन्ने तलाक मत ना दो। के बात? ना, गलती माननी है नी, मेरे तै के मानना है? बाबू तै मान, भाई तै मान, इस तै मान, भाभी तै। मेरे तै गलती होगी बाबू, मन्ने थारे गेल बहुत गलत करया। कोई बात नहीं बेटा, बालकां तै गलती हो जाया करे है। छोटे गलती करने के होवे हैं, बड़े माफ करने के होवे हैं। ना बाबू, इसका रोज का काम सै, ये मांग लेगी माफी या तड़के फिर ये लक्षण इसके। ना, ना बेटा, बालक सै, आ जाएगी बुद्धि। नैना, मन्ने तेरी भी घणी आत्मा दुखाई है। जो मन में आया, वो तेरे तै बक दिया करती। और जेठ जी, मैं थारे ते भी गलती मानूं कि मैंने थारे गेल भी बहुत बुरा बर्ताव करया, पर आज पाछे मैं थामने किमे कोनी कहूँ। चल भाई, कोई नहीं, कर दे माफ। और देवर, आगे तो इसी शिकायत नहीं आनी चाहिए कदे भी। कदे भी कोनी आण दूं, कदे भी। सारा काम भाज भाज करूंगी, नैना ने किमे काम कोन करण दूं, खेत का भी करूंगी, घर का भी करूंगी, सारा काम कर लूंगी मैं। ए, नू के मन तू मारनी है, तू भी बालक ए सै, गेल लाग के करवाया करूंगी। तेरी बड्डी बेबे है या। इब दोनों जनी लाग के रल मिल के काम करया करियो बेटा। हाँ, चाल इब चा बनावांगे बाबू हरती। और इब सारे इकट्ठे रहा करांगे बाबू, किसी ने न्यारा कोनी होना, सारे मिलके रवांगे। हाँ। ठीक। तो ऐसे बात तो थोड़ी। भाई, हम तो एक हो गए, हाँ, थामी भी एक बनकर रहो, ठीक है? जो आजकल दुनिया में चाल रहा है कि दो भाई हैं, वे न्यारे रहे हैं, चार भाई, वे भी न्यारे रहे हैं। इसा बहुआं के आने के बाद के हो जावे है, जुकर पहले रहा करते एकजुट होकर, इब भी नुए रहो, राजी खुशी। हाँ, ब्याह तै पहले तो माँ बाबू लागेंगे अच्छे, और जब ब्याह हो लेगा, जब छोरा ने माँ बाबू बोझ बरगे लागण लाग जाए हैं, तो भी ऐसा कुछ मत करया करो, उनके बुढ़ापा के सहारे बनो, ठीक है? और इसी के साथ भाई स्टोरी लाइक करियो, कमेंट करियो और शेयर सब्सक्राइब जरूर कर दियो भाई। और नौकरी का घमंड तो जमा ए ना करियो। और पीसे का भी नहीं। पीसा आज है तो काल नहीं, या बात जरूर ध्यान रखियो। ठीक है भाई, राम राम, जय श्री श्याम।